नाम और बदनाम, सच या झूठ कितना दिन न टिकी ने। सच और झूठ कितना दिन टिकल और नाम और बदनाम, जेकर नाम कमाए के होएला बहुत तकलीफ से कमाए के होएला, जेकर बदनाम होएला एक झटका में बदनाम होके पार हो जाएला। तो और सब कोई के हमनी स्वागतम कराती हमनी के यूट्यूब चैनल में और जोहार जनाती। तो आज हमने रौरे मन के जे वीडियो लेके आई रौरे मन के बीच में, रौरे मन ऊपर में देखला जेन कि एक थोड़ा दिन के पहले जेठो कि कंट्रोवर्सी वीडियो रहे और उकर लेके हमने आज रौर मन के बीच में फिर से आली। तो बीच में थोड़ा सा प्रॉब्लम हो जाए कर कारण से कंटिन्यू करे नहीं पेर रही। तो उम्मीद करो ना रौरे मन शुरू से अंत तक देखबा और शुरू से अंत तक देख के रौरे मन अपन अपन कमेंट्स मन के करबा। तो हमनी मन जेठो कि बितला से वीडियो में हमने बताए के आए रही कि एक जन एक यूट्यूब चैनल जेठो कि हमनी के जाने माने यूट्यूबर प्रेमजीत बोदरा के ऊपर जे निकी बात मन के कही रहे ओकर बारे में हमनी वीडियो बनाए रही और मन के बीच में। और जे वीडियो मन के बनाए के ओकर में ढेर रखा कमेंट्स मन हमनी पाली और कमेंट्स मन करला रौरे मन हमनी के सपोर्ट करला साथ देला से करला धन्यवाद जनाती। और यह रकम हमनी चाहिला कि हमनी सब आदिवासी मन मिला प्रीति से हमनी काम मन के करबई और मिला प्रीति हो के हमनी आगे बढ़बई, इरकम सोच के हमनी वीडियो मन के बनाईला। तो इकर बीच बीच में की होएला माझे माझे इरकम एक एकटा कंट्रोवर्सी आ जाला। तो से रकम से हमरे ई वीडियो में कहे के लाइन चाहती इरकम कंट्रोवर्सी नहीं होके लगे, इरकम एकटा हमनी वितर्क में नहीं आवे के लगे, सभे कोई के सपोर्ट करे के लगे और सब कोई मिला प्रीति से आगे बढ़े के लगे। तो जेठुनी की आगे हमनी करली से कर पीछे जेखन कि प्रेमजीत बोदरा कर खुद जेठू रिएक्शन होला के ने, वो प्रेमजीत बोदराए जेठुनी की रिएक्शन देला कर वो वीडियो में हमनी देखेलन पाली जे सब बात हुआ कमेंट्स में हमनी देखेलन पाली। तो रौरे मन के हमनी कमेंट्स ठो के देखवाबई ठीक है की कमेंट्स के रहे। तो हमनी ओकर पूरा फुल स्क्रीन रिकॉर्ड हमने रखी और हुआ से हमनी रौरे मन के देखाबई और रौरे मन उके देखबा और पारले से वो कमेंट्स के जाए के रौरे मन प्रेमजीत बोदरा ब्लॉग जेठू चैनल है ओकर में जाए के वो देखे के पारबा ठीक है। तो हमनी वो जेठू कमेंट के स्क्रीन रिकॉर्ड के 18टा देखाबई रौरे मन देखते रहा थोड़ा इदिगे हो लेबई हाँ। तो इजा देखते रहा इजा ओलाते रही। तो रौरे मन के हमने देखे चाहती हियाँ जेकर नाम ले रहे जे जन भाइये जे जन ब्रदरे जे मोटो चालक माने नाम लेके वो प्रेमजीत बोदरा के ब्लेम कर रहे कहे कोई ने डायरेक्टली कहे कहले उके जिनी बा एकटा दिखवाए रहे। तो सेरकम से डायरेक्टली उरकम तो नहीं कहे के लगे, वो खुद अगर कहे के रहे तो जैसन कि बहुत कोई कमेंट्स कर रहे हैं कि फेस में आए के का नहीं जानो हमनी को भीतरे कमेंट्स कर रहे हैं फेस में आए के का face to face का इरका इरका कह के बहुत रखा कमेंट्स कर रहे हैं। तो वो जन व्यक्ति है उकर में माने जे सब कमेंट्स में कही रहे रौरे मन हियाँ देखा और जेठू कमेंट्स में हियाँ हमनी कईटा मन बात कहे चाहती। ई कमेंट्स में पहला प्रथम तो रौरे मन देखा था हियाँ एडिट कराला है और एडिट कराला है और एडिट करके हियाँ उके माने कराला है। दुई नंबर हो गया का एकेटा टाइम में वो सब कमेंट्स कही रहे जैसन कि मोटो चालो मानो मोटो चालो ऑफिशियल चैनल से कमेंट्स आए और आदिवासी कानून जेठू हुआ से कमेंट्स एके टाइम में आए। तो हियाँ एक हमनी के सवाल होते जैसन कि मन में इरकम सवाल होते ये तो एक जने आदमी बा उकर जान पहचान इरकम आदमी बा संगे साथ में बैठ के ये सब एके साथ में एक कारोबार तो नहीं करा था इरका एक माने हमनी के मन में एक सवाल ठू आए। और जेरकम साथ में और देख पाएला कि एक जन व्यक्ति है वो मन के ओहे कमेंट्स के बीच में कमेंट्स कर रहे जेकर रिप्लाई नहीं कि 12 घंटा कर पीछे हमनी मन देखे लेन पहला रौरे मन देखबा परले से जाए जाए के हुआ देखबा और देख के हुआ से पता लगा लेबा ठीक है जे हमनी कैसन की कहा थी एकदम 1 घंटा कर भीतरे भीतरे सब रिप्लाई मैंने करा था हुआ एके समय में। और एक हमने यहाँ पॉइंट देख पाती जैसन कि सब कर जेठू कमेंट कर टाइपिंग मन हुबहू देखे गए एकदम पूरा मिल ने थोड़ा स्टाइल मन एकदम पूरा मिल मिलाप में थोड़ा आहे। तो रौरे मन के हमनी कहे के चाहती एठू माने हमरे तो डायरेक्ट हम कहे के नहीं पारबई कि इटा के केकार काम है असली में ने, लेकिन इठू तो ठीक इकार भीतरे कोनो एकटा तो आहे हाँ कोनो एकटा तो आहे कि डायरेक्टली हमरे अमका के दोषीदारी अमका के इसका नहीं कहबई। लेकिन प्रेमजीत बोदरा जेठू निकी रिएक्शन हुआ बता है हुआ जेठू निकी उपकार वीडियो में बता है वो पूरा एकदम 99% कहा थे 99% वो जन व्यक्ति के मैं चिन्ह पा हूँ लेकिन 1% तो बाकी है उकर लिए वो कार्य के लिए मैंने तैयारी है और कार्य ऑलरेडी करके देता हूँ कहे उकर हिसाब में उटा के वो मैंने जेठुनी के फॉरेंसिक के एकटा वो उल्लेख कर रहे हुआ देखबा। तो हुआं ओकर में माने 100% माने करे के ट्राई कराते और ओकरा तो थोड़ा टाइम लगी सन लेके ही है, लेकिन उठो करी। तो कहे के हमने चाहती वीडियो में रहुरे मन के जे जे सब माने वीडियो के माने देखला बा जे सब निके जन ब्रदर के जन भाई के अगर वीडियो यदि बनाए के है होले भाल अच्छा खासा बनाओ, वीडियो अच्छा से बनाओ और जेठुनी की वीडियो में अच्छा अच्छा थोड़ा कंटेंट मन के दे, मेहनत कर ने और हमरे से मिला प्रीति हो के काम कर। इरकम माने एकदम केखो जे नीचा दिखाए के केखो बदनाम करके केहो आगे बढ़े के नहीं पर पाए, कितना दिन न छुप छुप कर काम कर पाए नहीं जानो। से कर ले हमने कहली साच और झूठ नहीं, झूठ मार के तो छुप के कितना दिन कर पाए, दार दार तो निकालना ही नहीं। शिकार से माने अच्छा काम कर ले तो अच्छा से करे पड़े। गति के हमने वीडियो में कहे के चाहती कि सबको मिला प्रीति है कि हमने काम करे लगे और माने इरकम नहीं करे लगे आगे से, ठीक है, आगे से ऐसा नहीं करे लगे और सुंदर से करके हमने सबे कोई मिला प्रीति है कि आगे बढ़े के लगे। तो हेटा हमने कहे के चाहली कि वीडियो में रहे मन के जे उठा के हमने एखन ऑलरेडी प्रेमजीत बोदरा तो ओकर तो एडिट करा थे, तो आगे बढ़े देखाल जाओ और जे कोनो अपडेट अभी प्रेमजीत बोदरा चैनल में हमने ओकर अपडेट मन के पाई जाबी, हुआ रौरे मन देखते रहा, ठीक है। उम्मीद करो ना वीडियो तो रौरे मन के कैसन लगला के रौरे मन के यदि अच्छा लगला लाइक कमेंट्स करबा, शेयर कर देबा। आवाज चला आज के वीडियो के हमने इतने में समाप्त करा थी।